लीडर टीवी में एक भेरो ॿीहर भलेकार असांजूं ॻाल्हियूं नामियारे लेखक जनाब इनाम शेख सां जारी आहिनि। इनाम शेख जी ज़िंदगी जा तव्हां ॿ टे हिकिड़ा मरहला ॾाका स्टेजिस सम्झो। जॾहिं असां सां पढ़ंदो हो त इनाम जोशीलो, पोइ कराची में लाड़काणे में लॾे कराची में आयो त जॾहिं जोश ख़तमु थियो साईं होश आयुसि त इनाम शेख पोइ वरी फ़लसफ़े जे पासे थियो। पोइ उतां ऑनर्स करे वरी पोइ मास्टर्स कई सिंध यूनिवर्सिटी मां मास्टर्स करे हाणे IIR में फर्स्ट क्लास फर्स्ट पोजीशन खणी हाणे नई राह ते गामज़न थियण वारो आहे ऐं नओं इनाम शेख जेको आहे उहो निर्वार थियण वारो आहे। पर इन खां अवल इनाम सां ॿ हिकिड़ियूं ॻाल्हियूं पुछी वठूं रिकॉर्ड जी वाध जे लाइ बि ऐं हूअं इनाम जी मजमूई तौरु तबसरे मुशाहिदे लाइ बि। इनाम तव्हां हाणे 87 88 अची वई, जनरल ज़िया अञा आहे। तव्हां जॾहिं खां GS स्टूडेंट फेडरेशन में आयो त इन महिल बि आयो? हा, इन महिल बिल्कुलु। तव्हांजो ग्रुप अलॻि आहे? हा, ग्रुप इहो आरिसर साहब जे ऐं पोइ वरी डॉक्टर कादिर मक्सी बि। जेका ॻाल्हि जगदीश कई आहे त पोइ असां धार थियण वारा हुआसीं, पोइ आरिसर न आयो। हा, इहा ॻाल्हि ठीकु आहे। ऐं तव्हां चाहियो पिए त हीअ जेका सैयद जी पॉलिसी आहे MRD जे बारे में इहा सही न आहे, इहा तब्दील थियणु खपे, जेका नथी। हिकिड़ी मूंखे ॻाल्हि ॿुधायो, सैयद जी ॻाल्हि कढी अथसि। सैयद सां तव्हांजो पर्सनल कॾहिं कचहरी थी उनजी सम्झ जे लाइ, उनजी सम्झ माना उन खां सम्झण लाइ त हीअ सभु कुझु या कहिड़े क़िस्म जी पॉलिटिक्स चाहींदा? साईं वटि को वॾो लेक्चर प्रोग्राम न थींदो हो या ठही ठुकी का हिकिड़ी वॾी नज़रियाती वेहक न थींदी। साईं ईंदो हो अचे पंहिंजे या जेका नंढड़ी उतां कहे हैदर मंज़िल न होॾे सन में। हा, सो उते अचे वेहंदो हो, पोइ जेके कारकुन हूंदा हुआ उहे सुवाल पुछंदा हुआ या अख़बार पढ़बी या राति BBC ते जेको का ख़बर आई या को अहिड़ी उहा साईं खे ॿुधाए या साईं खे ख़बर हूंदी छाकाणि जो BBC साईं रेगुलर ॿुधंदो, अख़बार बि पढ़ंदो ऐं ख़बरूं बि मुख़्तलिफ़ हल्कनि खां ईंदियूं। अयाज़ छा थो करे, अॼु यूनिवर्सिटी में छा थियो, उहो पूरी हिकिड़ी इंफॉर्मेशन ईंदी। या मुल्क में छा पियो थिए, सियासत सिंध जे सूबे जी मथे मरकज़ी छा पई थिए, उन ते साईं जा तबसरा हूंदा। उन्हनि तबसरनि जे रोशनीअ में कॾहिं सहाफ़ी आया, उन्हनि इंटरव्यू कयो, तव्हां बि हिकिड़ो दफ़ो इंटरव्यू करे आया हो, त उहे जेके आहिनि से इंटरव्यू जे इन में फॉर्म में उहे वरी अख़बारुनि में ईंदियूं ॻाल्हियूं। त उन महिल हक़ीक़त इहा आई त साईं जी जेका उमिरि आहे न उहा एतिरी थी चुकी हुई ऐं ख़ुदि GS तहरीक जे अंदरि एतिरो भांत जी हिकिड़ी माण्हू वेठा हुआ। मैडम खोड़ो जो ग्रुप बि हो, आरिसर जो बि हो, साईं मुंहिंजे खे चवां लाड़काणे में वरी ताला उनड़ वारा बि हुआ, कमर भट्टी जी उहो मैडम जे ई ग्रुप में हो। ईअं मुख़्तलिफ़ हल्कनि जा माण्हू हुआ, उन्हनि जे विच में टकराव बि पिया थींदा हुआ। पोइ साईं जेको आहे सो जेको मां महसूसु कयो ऐं असांजे घर सां हुनजी ख़ासि हुई अटैचमेंट, जो मुंहिंजो भाउ तक़रीबन हिकिड़ो वॾो अरसो हुनजो तर्जुमान बि थी रहियो ऐं सालनि जा साल हुन सां गॾु रहियो। मूंखे साईं पर्सनली सुञाणींदो हो, लाड़काणे मां कॾहिं फ़ोन बि कंदा हुआसीं त साईं पाण खणंदो हो। त उन में साईं कॾहिं तारीख़ ते पंहिंजी तबसरो कंदो हो, कॾहिं पाकिस्तानी सियासत ते कंदो हो, कॾहिं फ्यूचर ते कंदो हो, कॾहिं तसव्वुफ़ ते कंदो हो, कॾहिं इश्क ते कंदो हो। त सैयद जे ज़ात में जेको आहे न हिकु आशिक़ बि हो, हिकु शाइर बि हो, हिकिड़ो सियासी कारकुन बि हो, हिकिड़ो सिपाही बि हो, हिकिड़ो सूफ़ी बि हो। त हुनजी ज़ात ते जॾहिं जेको पहलू हावी ईंदो उन ते हू पंहिंजो ख़्याल आराई कंदो हो। ऐं हुन पंहिंजे किताबनि में खुलम खिला लिखियो आहे त मां हिकिड़ो आइडियलिस्ट आहियां। बेसिकली मां जीअं मार्क्सिज़म जो हुन दौर में वॾो गलगलो हो त ॿुधायो आहे साईं त मां उन प्रैक्टिकल पॉलिटिक्स जो घटि आहियां, अफ़लातूनी आइडियलिज़म में वधीक बिलीव थो रखां।
ऐं हुनजो हिकिड़ो रूहानी अंडरस्टैंडिंग हुई त हे जेको सिंध वटि हिकिड़ो आलमी लेवल ते वॾो तहज़ीब ऐं फ़िक्र जो पैगाम आहे जेको वादीअ सिंध खे ॾियणो आहे ऐं उनजे लाइ माहौल ठहंदो ऐं असांखे जेको आहे सो कुदरत जी बि सपोर्ट थींदी ऐं ज़ोर ॾींदो त पंहिंजे किरदार खे साले रखो इन क़िस्म जूं ॻाल्हियूं त इहे पोइ कॾहिं जेको रंग कचहरी ते हूंदो हो उन क़िस्म जी ॻाल्हि थींदी ऐं पोइ उहा ॻाल्हि मीडिया जे ज़रिए ॿाहिरि बि ईंदी हुई कारकुननि ताईं बि पखिड़िबी हुई पर इहो हुयो त साईं वेल इंफॉर्म्ड हो माना जेको कुझु तहरीक जे अंदरि थिए पियो जेको कुझु ॿाहिरि थिए पियो ऐं उन में हिकिड़ो उनखे ॿिनि शयुनि जो मां ज़रूरु ॾींदुसि ओनस हिकिड़ो त बहादुर सख़्तु माना हुनखे इरादो हुनजो ग़ैर मुतज़िलज़िल हो ॿियो हुनजो कैरेक्टर तमामु ज़बरदस्त हो जेके माना हुनखे पंहिंजी 400 एकड़ खनि जेका ज़मीन हुई उहा सॼी सम्झो जेके आहिनि से कारकुननि ते ऐं तहरीक ते हुनजो आमदनी ख़र्च थींदी हुई ऐं ॿिया बि जेके वसीला हूंदा हुआ उहे बि हिन ते तहरीक ते ख़र्च थींदा कामरेडनि खे जिन खे घर में पूरी दाल न मिलंदी हुई उन्हनि खे बि हुते हलवाण जा गोश्त मिलंदा हुआ खीर मिलंदा हुआ साईं उन्हनि जी टेक केयर कंदो हो महिमान नवाज़ हो वॾो फर्स्ट क्लास त पोइ उहो बाक़ी त वरी सन में मुख़्तलिफ़ जॻहुनि ते मुख़्तलिफ़ ग्रुपनि जा पाण में कचहरियूं थींदियूं हुयूं कमेटियुनि जा इजलास बि थींदा हुआ पर जॾहिं को वॾो मसइलो मिसाल सिंधी महाजर कॉन्फ्लिक्ट थियो मिसाल तौर ते इन क़िस्म जा वॾा त पोइ साईं सभिनी खे गॾु करे उन खां राय बि वठंदो हो उन खे जेको आहे गाइडलाइन बि ॾींदो हो ऐं या सिंध क़ौमी इतिहाद जो इजलास थियो या इन क़िस्म जूं वॾियूं एक्टिविटीज़ पोइ जेस तरीक़े सुठी ॻाल्हि इहा ई त हर क़िस्म जा माण्हू चाहे उहो बशीर ख़ान कुरैशी हुजे चाहे आरिसर हुजे जॾहिं साईं पंहिंजो वर्डिक्ट ॾींदो हो त उनखे मञींदा हुआ उन ते अमल कंदा हुआ ऐं इहो थींदो हा इहो थींदो हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो त ॿिनि हंधनि ते अञा बि 3 हंधनि ते शइ सम्झ में नथी अचे त उन महिल लीडर किथे आहे हिकिड़ो त जॾहिं हू महासैयद तौरु पेश थो थिए सिंध सैयद एसोसिएशन ताईं बि वञे थो अॻिते हली त ओॾी महिल जीअं सिंध जी कंहिं बि जॻह तां इन ज़ात परस्ती जे ख़िलाफ़ु आवाज़ु कोन्हे उनजो मूंखे त सिंपल ई नज़र ईंदो त असां जीअं त सभु जो सभु अक़ीदनि में रहिया आहियूं ब्लाइंड फॉलोअर आहियूं इन करे न अहिड़ी ॻाल्हि कान्हे सिंध सैयद एसोसिएशन ख़ुदि छा ई छाहे 12 महीने गॾु थींदी हुई का कंहिं शादीअ में मुरादीअ में उनजो वॾो असरु थियो पॉलिटिक्स ते वॾो कमु करे वई अंदरां को ख़ासि अहिड़ो कोन हो माना ज़ात हेॾो वॾो माण्हू जेको क़ौम जी ॻाल्हि थो करे उहो ज़ात जे चकर में फासी पए ज़ात जे चकर में हाणे ईअं त कोन हो न त जीअं ॿुढा एसोसिएशन आहे जीअं ॿियो कहिड़ो फ़र्क़ु आहे न हे सिंध सैयद एसोसिएशन जो जेको मां रोल ॾिठो गॾु थींदा हुआ डिनर खाईंदा हुआ भई सैयदनि छोकिरियुनि जा रिश्ता कीअं थियनि या जेके अहिड़ा सोशल उन्हनि जा प्रोग्राम हुआ उन पॉलिटिकल रोल त को हुयो ई कोन न सिंध सैयद एसोसिएशन जो किथे बि मूंखे ॿुधायो को बि कोन हो इहा हिकिड़ी समाजी क़िस्म जी जेके सैयद उन्हनि खे चैलेंजिस हुआ मिटियूं माइटियूं हुयूं या अंदरि जहिड़ा हुआ या ग्रुप बंदियूं हुयूं या मुख़्तलिफ़ सैयदनि जा हिक ॿिए सां नाठाई के फ़ैसिला फड़ा इन क़िस्म जी एक्टिविटी थींदी को सिंध ईअं थोरे ई थियो त तव्हांजे ख़्याल में हुनजो पॉलिटिक्स ते बिल्कुलु को बि असरु कोन उहा को 6-12 महीने त हुननि जो इजलास थींदो हो ॿी ॻाल्हि त हिकिड़ो परसेंटेज क्राइम में इन्वॉल्व हो उते असांखे सैयद नज़र नथो अचे न उते जेको आहे न साईं जी एम से त पाण चवंदो त भई मुख़्तलिफ़ मौसमूं थींदियूं आहिनि जीअं 4 मौसमूं थींदियूं आहिनि तीअं दुनिया में बि मुख़्तलिफ़ सियासत में मुख़्तलिफ़ मौसमूं थींदियूं आहिनि अॼुकल्ह जेको आहे सो इहो दहशत ऐं क्राइम आहे इहो सॼी दुनिया में हले पियो ऐं उन में पोइ मिसाल बि ॾींदो हो पंहिंजो सुभाष चंद्र बोस खां वठी मुख़्तलिफ़ हिननि जा सो इहो थियणु न खपे पर पोइ हाणे इहे पर हिकिड़ी ॻाल्हि आहे त सैयद इन ट्रेंड खे कॾहिं बि इनकरेज न कयो जॾहिं मां छा थो चवां त किथे बि रुकावट न थियो न रुकावट बि थींदो हुओ जेका ख़बरूं पवंदियूं हुयूं त
माना का लिख पाण में का ॻाल्हि बि का सुसपुस बि कंदा न त उहो पुछंदो छा था कयो, छो थो थिए, या को अहिड़ी नेगेटिव एक्टिविटी थींदी त पोइ उनजो सेद नोटिस बि वठंदो हो। उन ते पंहिंजो इहा ॿी ॻाल्हि आहे त केतिरा ई माण्हू हाणे ॾिसो न एजेंसियुनि जी बि पेनिट्रेशन ॾी, मुख़्तलिफ़ ॿिया आंसर बि हुया, कहिड़ी ख़बर उहे बि न चाहींदा हुजनि त कोई हिते का स्मूथ पॉलिटिकल एक्टिविटी थिए। ॿियो हिकिड़ी वॾी रुकावट सैयद जी उमिरि हुई। हा, इहो वॾो हो। इहो वॾो ईअं सम्झो न, मिसाल गांधी जी बि वॾी उमिरि हुई, पर गांधीअ खे नेहरू जहिड़ो वरी विज़िबल हिकिड़ो फॉलोअर मिली वियो। सैयद जे सियासत जो वॾे में वॾो अलमियो इहो त हुनखे को अहिड़ो वॾो मुदब्बिर सियासतदान न मिलियो नेहरूअ जहिड़ो, मौलाना आज़ाद जहिड़ो, जेको हुनजे मिशन खे अॻिते खणी हले, जंहिंजी एॾी वॾी पर्सनैलिटी हुजे, जंहिंजी वॾी एॾी अंडरस्टैंडिंग हुजे ऐं गट्स हुजनि। आरिसर साहिबु बि हिकिड़ो भलो माण्हू हो, पढ़ियल तारीख़ सां हुनजी दिलचस्पी हुई, संत सां प्यारु कंदड़ माण्हू हो, पर हुन में जेका हिकिड़ी स्टेट्समैन वारी मुदब्बिर सियासतदान वारी जेका कैपेसिटी हुई उहा कोन हुई जो सभिनी इन्हनि खे गॾाए खणी हले। कुझु बाद में हुन में वरी जेके कुझु लाड़ा इलतूं डेवलप थियूं उन रहंदो हुनजे शख़्सियत खे डैमेज कयो। डॉक्टर कादिर मक्सी अञा नओं नओं शागिर्द सियासत मां उभिरे पियो। ऐं हाणे तव्हां जीअं सिंध स्टूडेंट फेडरेशन जे हिकिड़े ग्रुप में आहियो, हुन में लीडर आहियो न, मतिलबु विचथर आहे, हिमायत न विचथर ई लीडर, सरगरम। हा, सरगरम मुख़्तलिफ़ उहिदनि ते जो रहियुसि, जिते बि हुयुसि, किथे सेक्रेटरी, न उहो त जिसाफ़ में रहियो न, लाड़काणे में सेक्रेटरी। हा, बसि मां पोइ उन खां पोइ इहो 80s खां पोइ सम्झो 90 खां पोइ मुंहिंजो एॾे सियासत में रोल घटिबो वियो। हाणे तव्हां जेका सियासत छॾी आहे उहा बाक़ाइदा छॾियव? बसि ईअं आस्ते आस्ते जॾहिं ॾिठोसीं त किनारो कयो। हा, किनारा कशी जंहिंखे चइजे। मां थो चवां ॾिस इनाम भला जे हिसाबु कजे त माण्हू जो रिकॉर्ड आहे, अदा कॾहिं छॾियईं रिकॉर्ड कोन्हे, कॾहिं जॉइन कयईं रिकॉर्ड कोन्हे, ठीकु आहे। जीअं डॉक्टर हिस्ट्री वठंदा आहिनि न, उन हिस्ट्री में इहो हूंदो आहे, साईं 5 साल हीअं थियो, 8 साल हीअं थियो, 10 साल हीअं थियो, शुगर मूंखे फ़िलहाणे डॉक्टर चेक करायो त उन में ज़ाहिर थी, पोइ ही दवाऊं खाधियूं। हाणे तव्हां जे सिंध यूनिवर्सिटी मां पोइ कॾहिं हुननि खे चई वियो त मां छॾी? न, ईअं त कोन। हाणे 88 में सम्झो तव्हां निकितासीं, साल ॿ पोइ बि इन सिलसिले में एक्टिव रहियासीं। गॾु हुयो। हा, 90 खां पोइ मां बसि उन में उन्हनि जो जेको तंज़ीमी हुयो न तरीक़ेकार, उन में कचहरी में वञणु छॾियो, गॾिजाणी में मीटिंगनि में उहे छॾे ॾिनोसीं। पोइ आस्ते आस्ते वरी 89 में मां हिते फेडरल उर्दू कॉलेज में नौकिरीअ में बि अची वियुसि। हिते पहिरीं नौकिरी ते ॿी ॻाल्हि त उहो जेका लाइब्रेरी 2-3 हज़ार किताब उन्हनि जो छा थियो? मूंखे ॿुधाई तव्हां गुज़िरियल किस्तनि में त भाउ वॾे जी लाइब्रेरी उहा मुंहिंजो ख़्यालु आहे 5-8 साल अवल ताईं हली, ऐं उन मां बेशुमार माण्हू असांजे मिटनि माइटनि दोस्तनि वॾो लाभ हासिलु कयो। तमामु सुठी लाइब्रेरी। लाभ जा किताब खणी? हा, खणी आहे न, मतिलबु उन्हनि पढ़ियो ऐं उन मां काफ़ी थिया। पोइ जीअं लाइब्रेरियुनि ते ज़वाल आयो, घर हिते कराची शिफ्ट थियासीं, हैदराबाद वॾा उहे स्पेसिस कोन हुया, फ्लैट हुया या नंढा घर हुआ। पोइ जेको आहे सो मां बि सरदार शाह खे बि चयो, भाउ बि चयुसि त भई हाणे जीअं कामरेड शोभे जी ॿियनि जी तव्हां लाइब्रेरी वरिती आहे, हीअ मां खां बि वठो। पोइ शायदि कुझु को उन में लेट थी वई, छा थी वई त इहे किताब कुझु पोटड़ी पखड़ी, के लाड़काणे, के हैदराबाद, के कराची, उनजो काफ़ी हिसो वरी मां हैदराबाद महफ़ूज़ कयो आहे। पर उहे हाणे उहो ट्रेंड बि ख़तमु थी वियो आहे न, किताब जे बजाए सभु को गैजेटरी ते हलियो वियो आहे, सभु उन में हर शइ पई आहे, पढ़ी थो वठे। मतिलबु संभाले न सघियो। हा, संभाले ईअं असां छा ईअं समय सिंध में लाइब्रेरियूं ईअं ओझल थी वियूं। पर समय सिंध जे लाइब्रेरियुनि सां गॾु तव्हां बि संभाले न सघियो। हा, न, लाइब्रेरी अञा आहे, पर न को उनखे को कारज उनजो कारज कोन्हे को। बसि हाणे उहो ईअं आहे त जीअं अॼुकल्ह हर प्रोग्राम में तव्हां ॾिसो था बैकग्राउंड में किताब सेट था पिया आहिनि, ॻाल्हाईंदड़ जो पढ़ण सां को वास्तो कोन्हे को, डेकोरेशन पीस आहे, तव्हां वेही हिकिड़ो सुठो मंज़रनामो। अमान लाइ बि ख़्यालु न कयो? न, उहो उन काफ़ी कोशिशि कई, पर सवाल इहो गिन ॿुधायो न, मिसाल
हाणे हुते जंहिं फ्लैट में रहे पियो कमरा हुन में 4 ऐं लाइब्रेरीअ जे लाइ बि इलाही 3 कमरा खपनि। त पोइ उहा असांजे नंढे भाउ जे वटि पिया हुआ किताब, कुझु मूं वटि पिया हुआ, कुझु पाण वटि हुअसि। त हाणे जेके हू रेफरेंस बुक्स आहिनि उहे अॼु बि हुन सां गॾु आहिनि। उन नंढी लाइब्रेरी पंहिंजी, उहो मूंखां वधीक हुनखे पढ़ण जो पुस्तकीय शौक़ु आहे, इन्हनि शयुनि में दिलचस्पी रखे थो, सो उहो अञा उहो कंटिन्यू करे थो। बाक़ी ओवरऑल लाइब्रेरी कल्चर ई ख़तमु थी वियो आहे। हाणे किताब इवन ही अलमियो घटि आहे त कंहिं जो 1000 कापीअ जो किताब नथो छपिजे। चऊं था 4 करोड़ क़ौम आहियूं, 5 करोड़ आहियूं, 5 करोड़नि में को बि किताब अहिड़ो न आहे जेको 1000 छपिजे ऐं फ़ौरन खपे। रिसाला 23 रिसाला सभ जा सभु तक़रीबन बंदि थी विया। हाणे इश्तिहारनि जे लाइ कुझु रिसाला हलनि पिया। अहिड़ी तरह सां अख़बारूं हूं जेके लख 1.25 लख ताईं वञी सर्कुलेशन पहुती, हाणे 10,000 ताईं पहुची वियूं। त इहो ओवरऑल रीडिंग में ऐं जेका ही फॉर्मल बुक आहे, किताब आहे, उन में ज़वाल अची वियो आहे न। त लाइब्रेरियूं, कुतुबखाना ऐं सॼो कमु ख़तमु थींदो वियो। ॾिसो यूरोप में या सुधरियल मुल्कनि में जेका बि तरक़ी थी आहे उहा पैरेलल थी आहे, ज़िंदगीअ जे सभिनी शोबनि में थी आहे। तंहिंजे करे उते अॼु बि किताब जो हिकिड़ो वैल्यू आहे, अॼु बि लाइब्रेरी जो। हा, पर तबाहीअ में वरी इम्पॉर्टेंट ॻाल्हि हीअ थी त उन्हनि जूं यूनिवर्सिटियूं आबाद रहियूं आहिनि। हा, त मां उहो असां ईअं न आहियूं। असांजी ॾिसो न, असांजी जेका तरक़ी थी आहे हाणे, ही जेका ही गैजेट आहे न, इहा ओबामा बि ऐं बाइडन बि इहा थो इस्तेमालु करे, मां बि इहा थो कयां, सभु इहा था कनि। पर जेका असांजी डेवलपमेंट आहे, एजुकेशन आहे, सोसाइटीअ जी ओवरऑल प्रोग्रेस आहे, उहा हिन गैजेटरी सां, AI सां, IT सां पैरेलल न आहे। हे जेके हर घर में सिंध में प्रॉब्लम ॾिसो था, हिन जो वॾो सबबु इहो आहे त असांजे तस्वर जा ज़ाविया ॿिया आहिनि, हक़ीक़तूं ॿियूं आहिनि, साम्हूं शइ टी आहे। त हाणे इन जो कॉन्फ्लिक्ट जेको आहे न, मिसाल तौर ते हर माण्हू चाहे थो त उन जी घरवारी अहिड़ी सिंगारियल ऐं सुहिणी सेप्ती हुजे जहिड़ी सास बि कभी बहू थी ड्रामा सीरियल में अचे थी, विदाउट रियलाइज़िंग त उन माईअ खे ते जेका ज्वेलरी पई आहे उहा 1 करोड़ खन जी आहे, उनजा लिबास लखनि रुपयनि जो आहे, ऐं 4-4 कलाक उन ते मेकअप थियो आहे, लाइटिंग हे फलाण, उन खां पोइ इहा इहे वञी बीठी आहे। असां चऊं था जेका ख़तीजा वेठी आहे, जेका ज़ुलेखा वेठी आहे, उहा बि मन लॻी वेठी हुजे, भई ईअं त आहे कोन। पोइ इहो जेको कॉन्फ्लिक्ट थिए थो ज़िंदगीअ जे हर शोबे में, उहो माण्हूअ खे इहो थो सम्झाए त ज़िंदगी ईअं न आहे जीअं मां गुज़ारियां थो, ज़िंदगी ईअं आहे जीअं कैमरा मूंखे ॾेखारे थी। पोइ उन ज़िंदगीअ खे हासिलु करण जे लाइ ईज़ी मनी बि करे थो, करप्शन बि करे थो, शॉर्टकट्स बि करे थो, ऐं इन्हनि सभिनी बीमारियुनि जे करे पोइ वरी कॉन्फ्लिक्ट थो थिए वॾो सोसाइटी में, ऐं पोइ सोसाइटी में इरेलेवेंट थी थो। पोइ ईअं थो थिए। हाणे तव्हांजी नौकिरी ते वरी पाण ॻाल्हाईंदासीं पोइ। सही, हिकिड़ो क़ौमी कारकुन, हिकिड़ो सियासी कारकुन, उनखे नौकिरी जो ख़्यालु थियो ऐं उहो स्टेट मशीनरी में नौकिरी थो करे, क़ाइदे आज़म जी करंसी हुनजे दिमाग़ मां हाणे दाख़िल थियण वारी आहे। इहे सभु कुझु इन में के त तब्दीली थियूं हूंदियूं, दिमाग़ में के असर, के ताना मिलिया हूंदा, के माण्हू मिलिया हूंदा, किन रोकियो हूंदो, किन टोकियो हूंदो, पाण खां बि छिरक निकितो हूंदो, ऐं आख़िर एॾो को त वॾो सबबु हूंदो न जो माण्हू हिकिड़ी सॼी सारी प्रैक्टिकल लाइन खां चए त यार मुंहिंजा कई दोस्त आहिनि जिन सां ईअं ई थियो, पर उन में बुनियादी सबबु उनजे सिर्फ़ु उन्हनि ते वज़न हो घर जो, पीउ गुज़ारे वियो, माउ गुज़ारे वई, भेणूं आहिनि, भाउर आहिनि, हाणे मां न हूंदुमि त हीअ बि मारिजी वेंदा, मरी वेंदा बुख में ॾुख में। पोइ उन्हनि उहा छॾी आहे। असां सां गॾु कई माण्हू आहिनि अहिड़ा। हिकु तव्हां सां उहो रीज़न कोन न, असां सां इहो मसइलो कोन हो न, असां सां इंगेजमेंट जो मसइलो। हाणे होॾां जो डिसएंगेज थियासीं त का त एक्टिविटी खपे न, सो उन जे करे उहो ज़रूरी हो। पोइ मां वरी इहो हिकिड़ो दिलचस्प किस्सो आहे, जॾहिं तव्हां नौकिरीअ जो दास्तान कयो न त ॿुधाईंदुसि त पहिरीं नौकिरी कहिड़ी हुई, उहा छो छॾी, ॿियनि नौकिरियुनि में छो वियुसि। नाज़रीन, हाणे नौकिरी पेशा इनाम शेख निर्वार थींदो ईंदड़ क़िस्त में। असां सां गॾु रहिजो।